जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की, महाराज की जय। अवतारी नेतालाल महाराज की जय। कैलासवासी संत जयराम महाराज की जय। गुरुदेव रायसिंग महाराज की जय। आज रे तुकोटा पाहे कविजन, जेन सदर सगाशेर कोनी शेवटे निरोप दे सारू आता सदर उपस्थित छ। पण अब शेवटेरो 5 मिनिटेरो टाइम छ, वेळ ऊ छेनी। करतानी के बाबा, एक भजनेर चान्स छ, बोले तो खूप बोलणू वाटच, पण वेळ छेनी। करतानी समाजेरे माई विचार करा। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू। द्रौपदा हसन बोली, चेष्टा कीधी। दुर्योधनेन ऊ वात लागी, जेन आवडा महासंग्रह हो। आंधळे छोरा आंधळो के दिनी मजाकेरे माई। बरी, ओतरीच वात लागी। करतानी विचार करा बाबा। अरे समाज समाजेर छ, समाजेर समाजेर करणा वाळो छ। करतानी विचार करा, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू। कारण भजन कोण? भजन बापरो नाम दीवाना, तो बिना भजन भायारो नाम दीवाना, तो बिना काम मोतीराम रतन राठोड इसवी रेवाळ कारभारी येनु सामुती 101 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी बाबा दी दनेर जीवन छ। कुणसो दन आवजा कसो घडी छेनी भरोसो। येरे सारू आजो रेतानी चले जावा। कहा, काही आपल्याला 100 वर्ष आयुष्य ढेर छ। पण 100 वर्ष बच्या करत छ काई? छेनी। अरे कुणसे दन कसो आवजाय। हमारो मोहनारो गणेश भाऊ। अरे आताच ड्युटी कीदो। अरे 3 मिनिटे माई चलो गो माटी। आवडा समाजेर नसकाळ वेजावच। येरे सारू विचार करा बाबा। करतानी हमारो याडी आज मातोश्री 100 वर्ष आयुष्य लेतानी की। येरे सारू उच्च करा आपण भजन बापेरो नाम रे दीवाना। दो दिन का मेहमाना, एक दन आयचा एक दन जायवाळ छा। करतानी केवल ये मुठी बांधतानी आयो जागे में। हात पसारन जाईस रे। बापेरो नाम दीवाना, दो दिन का बोनारा। हरि रो नाम दीवाना, दो दिन का बोनारा। ये चालू विषय हमारो लखन महाराज, एनु सामुती 100 रुपया, धन्यवाद। विजय भाऊ चव्हाण, एनु सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कारण विचार करा। ए चालू विषय पर हमार दिनकर भाऊ चव्हाण, रेवाळो, हमार भाई चव्हाण बेटा भाई, वनु सामुती 51 रुपया मिळे, धन्यवाद। माऊली आडे एनु सामुती सुद्धा 21 रुपया मिळे, धन्यवाद, धन्यवाद। पण मुंडी बांधन आयचा, पण हात पसारन जायवाळा छा। बरी? येरे सारू कबीर महाराज को, पशु चमकी रे बने बनैया। नौबत बनिया लगावे। नर तारी चामडी काम आयेनी। अरे पशु चामकी बनी बनैया। अरे भाई। कोनी पशु का तो होत बनैया, नर का कुछ न होय। अरे नर एक बार करनी किया, तू देव वेजायची, नरेरो नारायण विची। पण नारायण वेरे कोनी। अरे देखा आपण पशुरो चमडा वाजरोच, नगारा वाजरोच, खंजेरी वाजरीच। करतानी कबीर महाराज को, पशु को तो पशु चामकी पंजे पनैया, हा, हा। नोबत मणिया नंगारा रे, हा, नर तारी चामडी काम आयेनी। येर जळ बळन वच अंगार दिवाना। हा, दो दिन काम है मा। अमरसिंग भानु पवार, भानुस, एनुर सामुती 101 रुपया। हा, हमार आंबू भ्या, मामा, ओनुर सामुती 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी विचार करा बाबा। अरे, ई तो रतन छे, जतन करा। हा, हा। करतानी वेळ कमी छ करन। हा। हिरा सो जल भगवान, भजन बिना। अरे हीरा सरीको जन्म तर रत्न सरीको छ। ई चले जायवाळो छ एक दन। हा। कोई तरी तार नाम ले जाय। वाह, वाह। करतानी, हा, हमार मानिक भाऊ राठोड एनु सामुती 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। वाह रे भाई वाह। कारण हीरा सो जल भरे। कबीर हरि गुण गायो, पद पद मागो बाजरे नहीं, अरे सोतानी उठ आयो, आजो राजा सो जल भगो। ये चालू विषय पर हमारो मधु भाऊ रेवाळो सिरला, एनु सामुती 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी बाबा, अरे कबीर आय रे संत चरण म, कबीर हरि गुण गायो। हा। अरे पच पच मर जाईस बळदे रे नाई, अरे। सोतानी उठ खाईस रे भजन बिना। हा। बावळो, पर संसार कसो ते संसारे भूलमा। हा। संसारी भूलू नको, का करतोसी तापा, सावध भय बापा, आता हरिनाम जपा। कुरुकुंज कोसल्याने वनी घरी बांधिले, दोन्ही तोंड बुजूनी आत गुंतू गुंतू मेले। एक जण डोकरी असो घर बनाई, आणि ओरे माई टटरम तुरेगी। वो तो मनक्या ये संसारे माई धास रोज, धास रोज, पण कती को काई छेनी भिया। हा? टाइम वेगो। सर सर इतो। नरतनो जारो का बेटो का बलाते। सब भाई मेरो फांसो पड़िया हो तन कैसे। हाथे दिनो तोने धर्म करे ना मुख दिनो राम भजे। अरे अंतकाळ मत छोड हमसा वैकुंठ। आयो देवो बंजारा तारो देवा।